وقال الذين لا يرجون لقاءنا لولا أنزل علينا الملائكة أو نرى ربنا لقد استكبروا في أنفسهم وعتوا عتوا كبيرا. ऐं जेके माण्हू असां सां मिलण जी उम्मीद नथा रखनि उन्हनि चयो असां ते मलाइक छो न लाथा विया या असां पंहिंजे रब खे छो नथा ॾिसूं. बेशक उन्हनि पंहिंजनि दिलनि में वॾाई कई आहे ऐं उन्हनि तमामु वॾी सरकशी कई आहे. يوم يرون الملائكة لا بشرى يومئذ للمجرمين ويقولون حجرا محجورا. यादि करियो जंहिं ॾींहुं माण्हू मलाइकनि खे ॾिसंदा त उन ॾींहुं मुजरिमनि जे लाइ का बि ख़ुशख़बरी न हूंदी ऐं उहे चवंदा या अल्लाह असांजे विच में का रुकावट वारी ओट करे छॾे. وقدمنا إلى ما عملوا من عمل فجعلناه هباء منثورا. ऐं उन्हनि जेको कुझु अमल कयो हूंदो असां उन जे तरफ़ इरादो करे सन्ही दज़ जी विखिरियल दज़ुनि वांगुरु बणाए छॾींदासीं जेकी रोशनदान जी उस में नज़र ईंदा आहिनि. أصحاب الجنة يومئذ خير مستقرا وأحسن مقيلا. जन्नत वारा उन ॾींहुं ठिकाणे जे एतबार सां बहितर ऐं आराम जे एतबार सां सभिनी खां चङा हूंदा. ويوم تشقق السماء بالغمام ونزل الملائكة تنزيلا. ऐं जंहिं ॾींहुं आसमान ककरनि समेत फाटी पवंदो ऐं सभु मलाइक लाथा वेंदा. الملك يومئذ الحق للرحمن وكان يوما على الكافرين عسيرا. उन ॾींहुं सची बादशाही रहमान जी हूंदी ऐं काफ़रनि ते उहो वॾो सख़्त ॾींहुं हूंदो. ويوم يعض الظالم على يديه يقول يا ليتني اتخذت مع الرسول سبيلا. ऐं जंहिं ॾींहुं ज़ालिम पंहिंजा हथ चबाईंदे चवंदो ए काश जो मूं रसूल सां गॾु रस्तो अख़्तियार कयो हुजे. हा يا ويلتى ليتني لم أتخذ فلانا خليلا. हाय मुंहिंजी बर्बादी ऐं काश जो मूं फुलाणे खे दोस्त न बणायो हुजे. हा لقد أضلني عن الذكر بعد إذ جاءني وكان الشيطان للإنسان خذولا. बेशक उन मूं वटि नसीहत अची वञण खां बाद मूंखे इन खां भिटकाए छॾियो ऐं शैतान इंसान खे मुसीबत जे वक़्तु बेमदद छॾण वारो आहे. وقال الرسول يا رب إن قوم اتخذوا هذا القرآن مهجورا. ऐं रसूल अर्ज़ कयो ऐं मुंहिंजा रब मुंहिंजी क़ौम हिन क़ुर खे छॾण जहिड़ो बणाए छॾियो आहे. وكذلك جعلنا لكل نبي عدوا من المجرمين وكفى بربك هاديا ونصيرا. ऐं असां अहिड़ी तरह हर नबीअ जे लाइ मुजरिम माण्हुनि खे दुश्मन बणाए छॾियो हो ऐं हिदायत ॾियण ऐं मदद करण जे लाइ तुंहिंजो रब काफ़ी आहे. وقال الذين كفروا لولا نزل عليه القرآن جملة واحدة كذلك لنثبت به فؤادك ورتلناه ترتيلا. ऐं काफ़रनि चयो उन ते सॼो क़ुर हिकु ई भेरो छो न लाथो वियो. असां ईअं ई हिन क़ुर खे थोरो थोरो करे नाज़िल कयो त जीअं इन सां असां तुंहिंजे दिल खे मज़बूत करियूं ऐं असां इन खे होरियां होरियां पढ़ियो
ولا يأتونك بمثل إلا جئناك بالحق وأحسن تفسيرا ऐं इहे तो वटि को मिसाल खणी अचनि असां तो वटि हक़ ऐं बहितर बयान आणींदासीं الذين يحشرون على وجوههم إلى جهنم أولئك شر مكانا وأضل سبيلا जिन खे संदन मुंहुं भर जहन्नम जी तरफ़ हकलियो वेंदो इन्हनि जो ठिकाणो सभ खां बुरो ऐं इहे सभ खां वधीक गुमराह आहिनि ولقد آتينا موسى الكتاب وجعلنا معه أخاه هارون وزيرا ऐं बेशक असां मूसा खे किताब अता कयो ऐं इन सां गॾु संदसि भाउ हारून खे उन जो वज़ीर बणायो فقلنا اذهبا إلى القوم الذين كذبوا بآياتنا فدمرناهم تدميرا पोइ असां फरमायो तव्हां ॿई इन क़ौम ॾांहुं वञो जिन असांजी आयतुनि खे कूड़ो सम्झियो आहे सो असां इन्हनि खे पूरी तरह तबाह करे छॾियो وقوم نوح لما كذبوا الرسل أغرقناهم وجعلناهم للناس آية وأعتدنا للظالمين عذابا أليما ऐं नूह जी क़ौम खे जॾहिं उन्हनि रसूलनि खे कूड़ो सम्झो सो असां इन्हनि खे ॿोड़े छॾियो ऐं उन्हनि माण्हुनि जे लाइ निशानी बणाए छॾियो ऐं असां ज़ालिमनि जे लाइ दर्दनाक अज़ाब तयार करे रखियो आहे وعادا وثمود وأصحاب الرس وقرونا بين ذلك كثيرا ऐं आद ऐं समूद ऐं खूह वारा ऐं इन्हनि जे विच वारियूं केतिरियूं ई क़ौमूं असां हलाक करे छॾियूं وكلا ضربنا له الأمثال وكلا تبرنا تتبيرا ऐं असां हर क़ौम जे लाइ मिसाल बयान फरमाया ऐं असां सभिनी खे मुकमल तौर ते हलाक करे छॾियो ولقد أتوا على القرية التي أمطرت مطر السوء أفلم يكونوا يرونها بل كانوا لا يرجون نشورا ऐं बेशक ही उन ॻोठ मां थी आया आहिनि जंहिं ते बुरी बारिश कई वई पोइ छा ही उन ॻोठ खे न ॾिसंदा हुआ बल्कि ही मरण खां पोइ उथण जी उम्मीद न रखंदा हुआ وإذا رأوك إن يتخذونك إلا هزوا أهذا الذي بعث الله رسولا ऐं जॾहिं तोखे ॾिसंदा आहिनि त तोखे मस्खरी कंदे मज़ाक बणाईंदा आहिनि ऐं चवंदा आहिनि त छा ही उहो शख़्स आहे जंहिंखे अल्लाह रसूल बणाए करे मोकिलियो आहे إن كاد ليضلنا عن آلهتنا لولا أن صبرنا عليها وسوف يعلمون حين يرون العذاب من أضل سبيلا ऐं चवंदा आहिनि त क़रीब हो जो जेकॾहिं असां पंहिंजे ख़ुदाअनि ते क़ाइम न रहूं हा त ही रसूल असांखे असांजे ख़ुदाअनि खां भटकाए छॾे हा ऐं अल्लाह फरमाए थो त अनक़रीब इहे ॼाणींदा जॾहिं अज़ाब ॾिसंदा त केरु गुमराह हो أرأيت من اتخذ إلهه هواه أفأنت تكون عليه وكيلا छा तो उन माण्हूअ खे ॾिठो जंहिं पंहिंजी ख़्वाहिश खे पंहिंजो ख़ुदा बणाए वरितो आहे सो छा तूं इन ते निगाहबान आहीं أم تحسب أن أكثرهم يسمعون أو يعقلون إن هم إلا كالأنعام بل هم أضل سبيلا या छा तूं इहो सम्झीं थो त इन्हनि मां घणा माण्हू ॿुधनि या सम्झनि था इहे त फ़क़ति जानवरनि वांगुरु आहिनि बल्कि इन्हनि खां बि बदतरीन गुमराह आहिनि
ألم تر إلى ربك كيف مد الظل ولو شاء لجعله ساكنا ثم جعلنا الشمس عليه دليلا ए हबीब छा अव्हां पंहिंजे रब खे न ॾिठो जो उन पाशे खे कीअं रिगो कयो ऐं जेकॾहिं उहो चाहे हा त इन खे हिकु हंधि बीहारे छॾे हा पोइ असां सिज खे उन ते दलील बणायो ثم قبضناه إلينا قبضا يسيرا पोइ असां उन खे आहिस्ते आहिस्ते पंहिंजी तरफ़ वेढ़े वरितो وهو الذي جعل لكم الليل لباسا والنوم سباتا وجعل النهار نشورا ऐं उहो ई आहे जंहिं राति खे तव्हां जे लाइ पर्दो ऐं निंड खे आराम बणायो ऐं ॾींहं खे उथण जे लाइ बणायो وهو الذي أرسل الرياح بشرا بين يدي رحمته وأنزلنا من السماء ماء طهورا ऐं उहो ई आहे जंहिं पंहिंजी रहमत खां पहिरियां हवाउनि खे मोकिलियो जेकी ख़ुशख़बरी ॿुधाईंदड़ हूंदियूं आहिनि ऐं असां आसमान मां पाक करण वारो पाणी लाथो لنحيي به بلدة ميتا ونسقيه مما خلقنا أنعاما وأناسيا كثيرا त जीअं असां इन जे ज़रिए कंहिं मुअल शहर खे जीआरियूं ऐं उहो पाणी पंहिंजी मख़लूक मंझां जानवरनि ऐं घणनि ई माण्हुनि खे पीआरियूं وَلَقَدْ صَرَّفْنَاهُ بَيْنَهُمْ لِيَذَّكَّرُوا فَأَبَى أَكْثَرُ النَّاسِ إِلَّا كُفُورًا ऐं बेशक असां माण्हुनि में बारिश जा वारा रखिया त जीअं उहे यादि रखनि पोइ घणनि ई माण्हुनि नाशुक्री खां सवाइ कुझु ॿियो मञण खां इनकार करे छॾियो وَلَوْ شِئْنَا لَبَعَثْنَا فِي كُلِّ قَرْيَةٍ نَذِيرًا ऐं जेकॾहिं असां चाहियूं हा त हर ॻोठ में हिकु ड्रेजाड़ींदड़ मोकिलियूं हा فَلَا تُطِعِ الْكَافِرِينَ وَجَاهِدْهُمْ بِهِ جِهَادًا كَبِيرًا पोइ तूं काफ़िरनि जी ॻाल्हि हरगिज़ न मञ ऐं हिन क़ुर्आन जे ज़रिए इन्हनि सां वॾो जिहाद कर وهو الذي مرج البحرين هذا عذب فرات وهذا ملح أجاج وجعل بينهما برزخا وحجرا محجورا ऐं उहो ई आहे जंहिं ॿिनि समुंडनि खे मिलाए छॾियो उन्हनि मां ही हिकु मिठो निहायत मिठो आहे ऐं ही हिकु खारो निहायत कोड़ो आहे ऐं इन्हनि जे विच में हिकु पर्दो ऐं रोकींदड़ ओठ बणायई وهو الذي خلق من الماء بشرا فجعله نسبا وصهرا وكان ربك قديرا ऐं उहो ई आहे जंहिं इंसान खे पाणीअ मां बणायो पोइ इन जा ख़ानदानी रिश्ता ऐं सोहरे जा रिश्ता ठाहिया ऐं तुंहिंजो रब वॾी कुदरत वारो आहे ويعبدون من دون الله ما لا ينفعهم ولا يضرهم وكان الكافر على ربه ظهيرا ऐं मुशरिक अल्लाह खां सवाइ अहिड़नि जी इबादत कंदा आहिनि जेकी न उन्हनि खे नफ़ो ॾियनि ऐं न नुक़सान पहुचाइनि ऐं काफ़िर पंहिंजे रब जे मुक़ाबले में शैतान जो मददगार आहे وما أرسلناك إلا مبشرا ونذيرا ऐं असां तोखे न मोकिलियो पर ख़ुशख़बरी ॾियण वारो ऐं ड्रेजाइण वारो قل ما
أسألكم عليه من أجر إلا من شاء أن يتخذ إلى ربه سبيلا अहां फरमायो मां इन ते तव्हां खां का मज़दूरी नथो घुरां पर जेको चाहे त पंहिंजे रब जी तरफ़ रस्तो इख्तियार करे وتوكل على الحي الذي لا يموت وسبح بحمده وكفى به بذنوب عباده خبيرا ऐं उन ज़िंदा ते भरवसो कर जेको कॾहिं न मरंदो ऐं उन खे साराहींदे उन जी पाकाई बयान कर ऐं पंहिंजे बाननि जे गुनाहनि जी ख़बर रखण जे लाइ उहो ई काफ़ी आहे الذي خلق السماوات والأرض وما بينهما في 6 أيام ثم استوى على العرش الرحمن فاسأل به خبيرا जंहिं आसमान ऐं ज़मीन ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे 6 ॾींहंनि में बणायो पोइ उन अर्श ते इस्तिवा फरमायो जीअं उन जे शान जे लाइक़ु आहे उहो निहायत रहम फरमाइण वारो आहे पोइ कंहिं ॼाणींदड़ खां इन जी तारीफ़ पुछ وإذا قيل لهم اسجدوا للرحمن قالوا وما الرحمن أنسجد لما تأمرنا وزادهم نفورا ऐं जॾहिं इन्हनि खे चयो वञे त रहमान खे सजदो करियो त चवनि था रहमान केरु आहे छा असां उन खे सजदो करियूं जंहिंजो तूं असांखे चईं ऐं इन हुकुम इन्हनि जी नफ़रत खे अञा वधाए छॾियो تبارك الذي جعل في السماء بروجا وجعل فيها سراجا وقمرا منيرا वॾी बरकत वारो आहे उहो जंहिं आसमान में बुर्ज बणाया ऐं इन्हनि में चिराग ऐं रोशन करण वारो चंड बणायो وهو الذي جعل الليل والنهار خلفة لمن أراد أن يذكر أو أراد شكورا ऐं उहो ई आहे जंहिं राति ऐं ॾींहं खे हिक ॿिए जे पुठियां अचण वारो बणायो हीअ उन जे लाइ निशानी आहे जेको नसीहत हासिल करणु चाहे थो या जेको अल्लाह जो शुक्र अदा करणु चाहे थो وعباد الرحمن الذين يمشون على الأرض هونا وإذا خاطبهم الجاهلون قالوا سلاما ऐं रहमान जा उहे बाना जेकी ज़मीन ते आहिस्ते हलंदा आहिनि ऐं जॾहिं जाहिल इन्हनि सां ॻाल्हाईंदा आहिनि त चवंदा आहिनि बस सलाम والذين يبيتون لربهم سجدا وقياما ऐं जेकी पंहिंजे रब जे लाइ सजदे ऐं क़ियाम जी हालत में राति गुज़ारींदा आहिनि والذين يقولون ربنا اصرف عنا عذاب جهنم إن عذابها كان غراما ऐं जेकी अर्ज़ कंदा आहिनि ए असांजा रब असां खां जहन्नम जो अज़ाब फेरे छॾ बेशक इन जो अज़ाब ॻीचीअ जो फाहो आहे إنها ساءت مستقرا ومقاما बेशक इहा निहायती बुरी तरसण ऐं रहण जी जाइ आहे والذين إذا أنفقوا لم يسرفوا ولم يقتروا وكان بين ذلك قواما ऐं इहे माण्हू जॾहिं ख़र्च कंदा आहिनि त न हद खां लंघंदा आहिनि ऐं न तंगी कंदा आहिनि ऐं इन्हनि ॿिन्ही जे विच में एतदाल सां रहंदा आहिनि والذين لا يدعون مع الله إلها آخر ولا يقتلون النفس التي حرم الله إلا بالحق ولا يزنون ومن يفعل ذلك يلقى أثاما ऐं जेकी अल्लाह सां गॾु कंहिं ॿिए महबूद जी इबादत नाहिनि कंदा ऐं उन जान खे नाहक क़त्ल नाहिनि कंदा जंहिंखे अल्लाह हराम फरमायो आहे ऐं बदकारी नाहिनि कंदा ऐं जेको हीउ कमु कंदो
उहो सज़ा पाईंदो। يضاعف له العذاب يوم القيامة ويخلد فيه مهانا उन जे लाइ क़यामत जे ॾींहुं अज़ाब वधायो वेंदो ऐं सदाईं इन में ज़िल्लत सां रहंदो। إلا من تاب وآمن وعمل عملا صالحا فأولئك يبدل الله سيئاتهم حسنات وكان الله غفورا رحيما पर जेको तौबा करे ऐं ईमान आणे ऐं चङो कमु करे त अहिड़नि जी बुरायुनि खे अल्लाह नेकियुनि सां बदिलाए छॾींदो ऐं अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे। ومن تاب وعمل صالحا فإنه يتوب إلى الله متابا ऐं जेको तौबा करे ऐं चङो कमु करे त उहो अल्लाह जे तरफ़ अहिड़ो ई रुजू कंदो आहे जीअं करणु घुर्जे। हा والذين لا يشهدون الزور وإذا مروا باللغو مروا كراما ऐं जेकी कूड़ी शाहिदी नथा ॾियनि ऐं जॾहिं कंहिं बेहूदा ॻाल्हि वटां गुज़रंदा आहिनि त पंहिंजी इज़त संभालींदे गुज़री वेंदा आहिनि। والذين إذا ذكروا بآيات ربهم لم يخروا عليها صما وعميانا ऐं जिन माण्हुनि खे संदसि रब जे आयतुनि सां नसीहत कई वेंदी आहे त उन्हनि ते बोड़ा ऐं अंधा थी नाहिन किरंदा। والذين يقولون ربنا هب لنا من أزواجنا وذرياتنا قرة أعين وجعلنا للمتقين إماما ऐं जेकी अर्ज़ कंदा आहिनि ए असांजा रब असांजे घर वारियुनि ऐं असांजी औलाद मां असांखे अखियुनि जी थधाण अता कर ऐं असांखे परहेज़गारनि जो अॻुवाण बणाए। أولئك يجزون الغرفة بما صبروا ويلقون فيها تحية وسلاما इन्हनि खे संदन सबर जे बदिले जन्नत जो सभ खां बुलंद दर्जो इनाम में ॾिनो वेंदो ऐं उन बुलंद दर्जे में ख़ैर जी दुआ ऐं सलाम सां इन्हनि जो इस्तक़बाल कयो वेंदो। خالدين فيها حسنت مستقرا ومقاما सदाई इन में रहंदा कहिड़ी न सुठी तरसण ऐं रहण जी जाइ आहे। قل ما يعبأ بكم ربي لولا دعاؤكم فقد كذبتم فسوف يكون لزاما अवां फरमायो मुंहिंजो रब तव्हांजो को क़दर न कंदो जेकॾहिं तव्हां उन जी इबादत न कयो सो तव्हां त कूड़ो चयो पोइ हाणे अज़ाब तव्हां ते सदाई रहंदो। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे। طاسين ميم طاسيم ميم تلك آيات الكتاب المبين ही ज़ाहिर करण वारे किताब जो आयतूं आहिनि। لعلك باخع نفسك ألا يكونوا مؤمنين ए हबीब किथे अव्हां पंहिंजी जान खे ख़तम न करे छॾियो हिन ग़म में त इहे माण्हू ईमान नथा आणनि। إن نشأ ننزل عليهم من السماء آية فظلت أعناقهم لها خاضعين जेकॾहिं असां चाहियूं हा त इन्हनि ते आसमान मां का निशानी लाहियूं त इन्हनि जा वॾा वॾा सरदार इन निशानी जे अॻियां झुकिजी पवनि। وما يأتيهم من ذكر من الرحمن محدث إلا كانوا عنه معرضين ऐं इन्हनि वटि रहमान जे तरफ़ां का नई नसीहत नथी अचे पर उहे इन खां मुंहुं फेरे छॾींदा आहिनि।
فقد كذبوا فسيأتيهم أنباء ما كانوا به يستهزئون सो बेशक इन्हनि कूड़ो भायो त हाणे इन्हनि ते इन्हनि जूं ख़बरूं ईंदियूं जंहिंजो ही मज़ाक उॾाईंदा हुआ أولم يروا إلى الأرض كم أنبتنا فيها من كل زوج كريم छा इन्हनि ज़मीन ॾांहुं न ॾिठो जो असां इन में केतिरनि क़िस्मनि जा सुठा जोड़ा पैदा कया إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين बेशक इन में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि जा घणा ईमान वारा नाहिनि وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तुंहिंजो रब ई यकीनन घणी इज़त वारो महिरबान आहे وإذ نادى ربك موسى أن ائت القوم الظالمين ऐं यादि कर जॾहिं तुंहिंजे रब मूसा खे निदा फरमाई त ज़ालिम माण्हुनि वटि वञ قوم فرعون ألا يتقون जेका फिरऔन जी क़ौम आहे छा इहे न ॾिजंदा قال رب إني أخاف أن يكذبون अर्ज़ कयईं ए मुंहिंजा रब मां हिन ॻाल्हि खां डिॼां थो त इहे मूंखे कूड़ो कंदा ويضيق صدري ولا ينطلق لساني فأرسل إلى هارون ऐं मुंहिंजो सीनो तंग थींदो ऐं मुंहिंजी ज़बान नथी वरे सो तूं हारून खे बि रसूल बणाए ولهم علي ذنب فأخاف أن يقتلون ऐं इन्हनि जो मूं ते हिकिड़ो इल्ज़ाम आहे सो मां डिॼां थो त किथे इहे मूंखे क़त्ल न करे छॾनि قال كلا فاذهبا بآياتنا إنا معكم مستمعون अल्लाह फरमायो हरगिज़ न तव्हां ॿई मुंहिंजा मुआजिज़ा खणी वञो असां तव्हां सां गॾु आहियूं खूब ॿुधण वारा आहियूं فأتيا فرعون فقولا إنا رسول رب العالمين सो फिरऔन वटि वञो पोइ उनखे चओ बेशक असां ॿई उन जा रसूल आहियूं जेको समूरे जहान जो मालिक आहे أن أرسل معنا بني إسرائيل सो तूं असां सां गॾु बनी इसराइल खे मोकिल قال ألم نربك فينا وليدا ولبثت فينا من عمرك سنين फिरऔन चयो छा असां तोखे पाण वटि नंढपण में न पालियो हो ऐं तो असां वटि पंहिंजी उमिरि जा कई साल गुज़ारिया وفعلت فعلتك التي فعلت وأنت من الكافرين ऐं तो पंहिंजो उहो कमु कयो जेको तो कयो ऐं तूं शुक्र अदा करण वारनि मां नाहीं قال فعلتها إذا وأنا من الضالين मूसा फरमायो मूं उहो कमु उन वक़्तु कयो हो जॾहिं मूंखे वाट जी ख़बर न हुई ففررت منكم لما خفتكم فوهب لي ربي حكما وجعلني من المرسلين पोइ जॾहिं मूं तव्हां माण्हुनि खां डपु महसूसु कयो त मां तव्हां वटां निकिरी वियुसि पोइ मुंहिंजे रब मूंखे हिकमत ता फरमाई ऐं मूंखे रसूलनि मां करे छॾियईं وتلك نعمة تمنها علي أن عبدت بني إسرائيل ऐं इहा कहिड़ी नेमत आहे
जंहिंजो तूं मूं ते एहसान ॼाणाए रहियो आहीं। तो त बनी इसराइल खे ग़ुलाम बणाए रखियो आहे। قال فرعون وما رب العالمين फिरौन चयो, ऐं सॼे जहान जो रब कहिड़ी शइ आहे? قال رب السماوات والأرض وما بينهما إن كنتم موقنين मूसा फरमायो, आसमाननि ऐं ज़मीन जो ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे उहो सभिनी जो रब आहे, जेकॾहिं तव्हां यकीन करण वारा आहियो। قال لمن حوله ألا تستمعون फिरौन पंहिंजे आस पास वारनि खे चयो, छा तव्हां गौर सां नथा ॿुधो? قال ربكم ورب آبائكم الأولين मूसा फरमायो, उहो तव्हांजो रब आहे ऐं तव्हांजे अॻियनि अबनि ॾाॾनि जो रब आहे। قال إن رسولكم الذي أرسل إليكم لمجنون फिरौन चयो, बेशक तव्हांजो ही रसूल जेको तव्हांजी तरफ़ मोकिलियो वियो आहे ज़रूर दीवानो आहे। قال رب المشرق والمغرب وما بينهما إن كنتم تعقلون मूसा फरमायो, हू ओभर ऐं ओलह ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे सभिनी जो रब आहे, जेकॾहिं तव्हांखे अक़ल हुजे। قال لئن اتخذت إلها غيري لأجعلنك من المسجونين फिरौन चयो, ऐं मूसा, जेकॾहिं तूं मूंखां सवाइ कंहिं ॿिए खे माबूद बणायो त मां ज़रूर तोखे क़ैद करे छॾींदुसि। قال أولو جئتك بشيء مبين मूसा फरमायो, छा जेतोणीकि मां तो वटि का रोशन शइ आणियां? قال فأت به إن كنت من الصادقين फिरौन चयो, ऐं मूसा, जेकॾहिं तूं सचनि मंझां आहीं त उहा निशानी आण। فألقى عصاه فإذا هي ثعبان مبين पोइ मूसा पंहिंजी लठ उछली त ओचितो उहा बिल्कुलु वाज़े हिकु तमामु वॾो नांग थी वई। ونزع يده فإذا هي بيضاء للناظرين ऐं पंहिंजो हथ कढियाई त ओचितो उहो ॾिसंदड़नि जी नज़र में चमकंदड़ नज़र आयो। قال للملأ حوله إن هذا لساحر عليم फिरौन पंहिंजे आस पास वेठलनि सरदारनि खे चयो, बेशक ही वॾे इल्म वारो जादूगर आहे। يريد أن يخرجكم من أرضكم بسحره فماذا تأمرون ही चाहे थो त तव्हांखे जादूअ जे ज़ोर सां तव्हांजे मुल्क मां कढी छॾे, पोइ हाणे तव्हां कहिड़ो मशवरो ॾियो था? قالوا أرجه وأخاه وابعث في المدائن حاشرين उन्हनि चयो त इनखे ऐं इन जे भाउ खे मोहलत ॾे ऐं शहरनि में गॾु करण वारा मोकिल। يأتوك بكل سحار عليم उहे तो वटि हर वॾे इल्म वारे जादूगर खे वठी ईंदा। فجمع السحرة لميقات يوم معلوم सो जादूगरनि खे हिकु मुक़ररु ॾींहं जे वादे ते गॾु कयो वियो। وقيل للناس هل أنتم مجتمعون ऐं माण्हुनि खे चयो वियो, छा तव्हां गॾु थींदो? لعلنا نتبع السحرة إن كانوا هم الغالبين शायदि असां इन्हनि जादूगरनि जी ही पैरवी करियूं जेकॾहिं इहे ग़ालिब थी वञनि। فلما جاء السحرة
السحرة قالوا لفرعون أئن لنا لأجرا إن كنا نحن الغالبين. पोइ जादूगर आया त इन्हनि फिरौन खे चयो छा असांजे लाइ को मुआविज़ो बि आहे जेकॾहिं असां ग़ालिब अची वञूं. قال نعم وإنكم إذا لمن المقربين. फिरौन चयो हाओ ऐं उन वक़्तु तव्हां मुंहिंजी निहायती क़रीब माण्हुनि मंझां थी वेंदो. قال لهم موسى ألقوا ما أنتم ملقون. मूसा इन्हनि खे फरमायो तव्हां उछलियो जेको तव्हां उछलण वारा आहियो. فألقوا حبالهم وعصيهم وقالوا بعزة فرعون إنا لنحن الغالبون. सो उन्हनि पंहिंजूं रसियूं ऐं लठियूं ज़मीन ते उछलियूं ऐं चवण लॻा फिरौन जी इज़त जो कसम बेशक असां ई ग़ालिब थींदासीं. فألقى موسى عصاه فإذا هي تلقف ما يأفكون. पोइ मूसा पंहिंजी लठ ज़मीन ते उछली तॾहिं उहा इन्हनि जे हथरादू तमाशनि खे ॻिणण लॻी. فألقي السحرة ساجدين. सो जादूगर सजदे में किराया विया. قالوا آمنا برب العالمين. उन्हनि चयो असां ईमान आंदो उन ते जेको समूरे जहान जो रब आहे. رب موسى وهارون. जेको मूसा ऐं हारून जो रब आहे. قال آمنتم له قبل أن آذن لكم إنه لكبيركم الذي علمكم السحر فلسوف تعلمون لأقطعن أيديكم وأرجلكم من خلاف ولأصلبنكم أجمعين. फिरौन चयो छा तव्हां हिन ते ईमान आंदो हिन खां अॻु जो मां तव्हांखे इजाज़त ॾियां. बेशक इहो मूसा तव्हांजो वॾो आहे जंहिं तव्हांखे जादू सेखारियो त जल्द तव्हां ॼाणे वेंदो. पोइ मूंखे कसम आहे मां ज़रूर ज़रूर तव्हांजा हिक तरफ़ जा हथ ऐं ॿिए तरफ़ जा पेर कपींदुसि ऐं तव्हां सभिनी खे फाही ॾींदुसि. قالوا لا ضير إنا إلى ربنا منقلبون. जादूगरनि चयो कुझु नुक़सान नाहे बेशक असां पंहिंजे रब जी तरफ़ मोटण वारा आहियूं. إنا نطمع أن يغفر لنا ربنا خطايانا أن كنا أول المؤمنين. असां हिन ॻाल्हि जी लालच कयूं था त असांजो रब असांजूं ख़ताऊं बख़्शे छॾे हिन करे जो असां सभ खां पहिरियां ईमान आणींदड़ आहियूं. وأوحينا إلى موسى أن أسر بعبادي إنكم متبعون. ऐं असां मूसा ॾांहुं वही मोकिली त रातो रात मुंहिंजे ॿाननि खे वठी निकिरो बेशक तव्हांजो पीछो कयो वेंदो. فأرسل فرعون في المدائن حاشرين. पोइ फिरौन शहर में गॾु करण वारा मोकिलिया. إن هؤلاء لشرذمة قليلون. ऐं चयईं ही माण्हू हिकु थोरी जमात आहिनि وإنهم لنا لغائظون. ऐं बेशक ही असांखे कावड़ ॾियारण वारा आहिनि. وإنا لجميع حاضرون. ऐं बेशक असां सभु होशियार आहियूं. فأخرجناهم من جنات وعيون.
पोइ असां इन्हनि खे फिरौन ऐं इन जी क़ौम खे बाग़नि ऐं चश्मनि जी ज़मीन मां ॿाहिरि कढियो وكنوز ومقام كريم ऐं खज़ाननि ऐं उम्दा जायुनि मां كذلك وأورثناها بني إسرائيل असां ईअं ई कयो ऐं बनी इसराइल खे इन्हनि जो वारिस बणाए छॾियो فأتبعوهم مشرقين पोइ ॾींहुं निकिरण वक़्तु फिरौन वारा इन्हनि जे पुठियां लॻा فلما تراءى الجمعان قال أصحاب موسى إنا لمدركون सो जॾहिं ॿई टोला हिक ॿिए जे साम्हूं थिया त मूसा जे साथियुनि चयो बेशक असांखे इजो पहुता قال كلا إن معي ربي سيهدين मूसा फरमायो हरगिज़ न बेशक मूसां गॾु मुंहिंजो रब आहे उहो हाणे ई मूंखे रस्तो ॾेखारींदो فأوحينا إلى موسى أن اضرب بعصاك البحر فانفلق فكان كل فرق كالطود العظيم पोइ असां मूसा ॾांहुं वही मोकिली त दरिया में लठ हण सो ओचितो उहो दरिया चीरजी पियो पोइ हर रस्तो वॾी पहाड़ वांगुरु थी वियो وأزلفنا ثم الآخرين ऐं उते असां ॿियनि खे वेझो आंदो وأنجينا موسى ومن معه أجمعين ऐं असां मूसा ऐं उन जे गॾु वारनि खे बचाए वरितो ثم أغرقنا الآخرين पोइ ॿियनि खे ॿोड़े छॾियो إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين बेशक इन में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि फिरौननि में घणा मुसलमान न हुआ وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तुंहिंजो रब उहो ई ग़ालिब महिरबान आहे واتل عليهم نبأ إبراهيم ऐं इन्हनि जे साम्हूं इब्राहिम जी ख़बर पढ़ إذ قال لأبيه وقومه ما تعبدون जॾहिं उन पंहिंजे पीउ ऐं पंहिंजी क़ौम खे फरमायो तव्हां कंहिंजी इबादत कयो था قالوا نعبد أصناما فنظل لها عاكفين उन्हनि चयो त असां बुतनि जी इबादत कयूं था सो उन्हनि जे साम्हूं ॼमी वेठा हूंदा आहियूं قال هل يسمعونكم إذ تدعون फरमायाई जॾहिं तव्हां सॾींदा आहियो त छा इहे तव्हांजी ॿुधंदा आहिनि أو ينفعونكم أو يضرون या तव्हांखे को नफ़ो या नुक़सान ॾींदा आहिनि قالوا بل وجدنا آباءنا كذلك يفعلون उन्हनि चयो बल्कि असां पंहिंजे अबद दादनि खे ईअं ई कंदे ॾिठो आहे قال أفرأيتم ما كنتم تعبدون इब्राहिम फरमायो छा तव्हां इन्हनि बुतनि जे बारे में गौर कयो أنتم وآباؤكم الأقدمون जिन जी तव्हां ऐं तव्हांजा अॻियां अबा दादा इबादत कंदा रहिया आहिनि فإنهم عدو لي إلا رب العالمين बेशक इहे समूरा मुंहिंजा दुश्मन आहिनि सवाइ समूरे जहान जे पालण वारे जे الذي خلقني فهو يهدين जंहिं मूंखे पैदा कयो त उहो मूंखे हिदायत ॾींदो आहे والذي هو يطعمني ويسقين
ऐं उहो मूंखे खाराईंदो ऐं पीआरींदो आहे। وإذا مرضت فهو يشفين ऐं जॾहिं मां बीमार थियां त उहो ई मूंखे शिफ़ा ॾींदो आहे। والذي يميتني ثم يحيين ऐं उहो जेको मूंखे वफ़ात ॾींदो वरी मूंखे ज़िंदा कंदो। والذي أطمع أن يغفر لي خطيئتي يوم الدين ऐं उहो जंहिंखां मूंखे उमीद आहे त क़यामत जे ॾींहुं मुंहिंजूं ख़ताऊं बख़्शे छॾींदो। رب هب لي حكما وألحقني بالصالحين ऐं मुंहिंजा रब मूंखे हिकमत अता कर ऐं मूंखे इन्हनि सां मिलाए जेकी ख़ासि तुंहिंजे कुर्ब जे लाइक़ बाना आहिनि। واجعل لي لسان صدق في الآخرين ऐं पोइरनि में मुंहिंजी चङी वाखाण रख। واجعلني من ورثة جنة النعيم मूंखे इन्हनि मां कर जेकी आराम जे बाग़नि जा वारिस आहिनि। واغفر لأبي إنه كان من الضالين ऐं मुंहिंजे पीउ खे बख़्शे छॾ बेशक उहो गुमराहनि मां आहे। ولا تخزني يوم يبعثون ऐं मूंखे उन ॾींहुं ख़्वार न कजां जंहिं ॾींहुं सभु उथियारिया वेंदा। يوم لا ينفع مال ولا بنون जंहिं ॾींहुं न माल कमु ईंदो ऐं न पुट إلا من أتى الله بقلب سليم पर उहो जेको अल्लाह जी बारगाह में सलामत दिल सां हाज़िर थींदो। وأزلفت الجنة للمتقين ऐं जन्नत परहेज़गारनि जे वेझो आंदी वेंदी। وبرزت الجحيم للغاوين ऐं दोज़ख गुमराहनि जे लाइ ज़ाहिर कई वेंदी। وقيل لهم أين ما كنتم تعبدون ऐं हिननि खे चयो वेंदो उहे बुत किथे आहिनि जिन जी तव्हां अल्लाह खां सवाइ इबादत कंदा हुआ। من دون الله هل ينصرونكم أو ينتصرون छा इहे तव्हांजी मदद कंदा या छा इहे बदिलो वठी सघनि था। فكبكبوا فيها هم والغاوون पोइ इन्हनि खे ऐं गुमराहनि खे وجنود إبليس أجمعون ऐं इब्लीस जे समूरनि लश्करनि खे जहन्नम में ऊंधो कयो वेंदो। قالوا وهم فيها يختصمون इहे गुमराह चवंदा हिन हाल में जो इहे हिक ॿिए सां इन में झगड़ो करे रहिया हूंदा। تالله إن كنا لفي ضلال مبين खुदा जो कसम बेशक असां खुली गुमराही में हुआसीं। إذ نسويكم برب العالمين जॾहिं असां तव्हांखे तमाम जहाननि जे परवरदिगार जे बराबरि समझंदा हुआसीं। وما أضلنا إلا المجرمون ऐं असांखे मुजरमनि ई गुमराह कयो। فما لنا من شافعين पोइ हाणे असांजे लाइ को सिफारिशी कोन्हे ولا صديق حميم ऐं न ई को गमख्वार दोस्त आहे। فلو أن لنا كرة فنكون من المؤمنين पोइ जेकॾहिं कंहिं तरह असांजे लाइ हिकु भेरो मोटी वञणु हुजे हा त असां मुसलमान थी वञूं हा। إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين बेशक हिन बयान में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि में घणा ईमान वारा न हुआ।
وَإِنَّ رَبَّكَ لَهُوَ الْعَزِيزُ الرَّحِيمُ ऐं बेशक तुंहिंजो रब उहो ई इज़त वारो महिरबान आहे। كذبت قوم نوح المرسلين नूह जी क़ौम रसूलनि खे कूड़ो चयो। إذ قال لهم أخوهم نوح ألا تتقون जॾहिं इन्हनि जे क़ौम वारनि मां नूह फरमायो, छा तव्हां डिॼो नथा? إني لكم رسول أمين बेशक मां तव्हां जे लाइ हिकु अमानतदार रसूल आहियां। فاتقوا الله وأطيعون सो अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी इताअत कयो। وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين ऐं मां इन तबलीग ते तव्हां खां को मुआवज़ो नथो घुरां। मुंहिंजो अजुर त उन ई ते आहे जेको सॼे जहान जो रब आहे। فاتقوا الله وأطيعون सो अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी इताअत करियो। قالوا أنؤمن لك واتبعك الأرذلون क़ौम चयो, छा असां तो ते ईमान आणियूं हालांकि तुंहिंजी पैरवी कमतर माण्हुनि कई आहे। قال وما علمي بما كانوا يعملون नूह फरमायो, मूंखे इन्हनि जे कमनि जो इल्मु नाहे। إن حسابهم إلا على ربي لو تشعرون इन्हनि जो हिसाब त मुंहिंजे रब ई जे ज़िम्मे ते आहे जेकॾहिं तव्हां खे सम्झ हुजे। وما أنا بطارد المؤمنين ऐं मां मुसलमाननि खे परे करण वारो न आहियां। إن أنا إلا نذير مبين मां त फ़क़ति साफ़ साफ़ ड्रिजारींदड़ आहियां। قالوا لئن لم تنته يا نوح لتكونن من المرجومين क़ौम चयो, ए नूह, जेकॾहिं तूं न मुड़े त ज़रूर तूं संगसार कयो वेंदड़नि मां थी वेंदे। قال رب إن قومي كذبون नूह अर्ज़ कयो, ऐं मुंहिंजा रब, बेशक मुंहिंजी क़ौम मूंखे कूड़ो चयो। فافتح بيني وبينهم فتحا ونجني ومن معي من المؤمنين पोइ मूं में ऐं इन्हनि में पूरो फ़ैसिलो कर ऐं मूंखे ऐं जेके मुसलमान ऊं साण आहिनि तिन खे नजात ॾे। فأنجيناه ومن معه في الفلك المشحون पोइ असां उन खे ऐं उन सां जेकी गॾु हुआ तिन खे भरियल ॿेड़ीअ में बचाए वरितो। ثم أغرقنا بعد الباقين पोइ उन खां बाद असां बाक़ी माण्हुनि खे ॿोड़े छॾियो। إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين बेशक इन में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि में घणा मुसलमान न हुआ। وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तुंहिंजो रब ई ग़लबे वारो महिरबान आहे। كذبت عاد المرسلين आद रसूलनि खे कूड़ो चयो। إذ قال لهم أخوهم هود ألا تتقون जॾहिं इन्हनि जी क़ौम वारनि मां हूद फरमायो, छा तव्हां डिॼो नथा? إني لكم رسول أمين बेशक मां तव्हां जे लाइ अमानतदार रसूल आहियां। فاتقوا الله وأطيعون सो अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी इताअत कयो। وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين ऐं मां तव्हां खां हिन तबलीग ते का मज़दूरी नथो घुरां।
मुंहिंजो अजर त उन ई ते आहे जेको सॼे जहान जो रब आहे। أتبنون بكل ريع آية تعبثون छा तव्हां हर मथां जाइ ते हिकु निशान ठाहियो था, वाट वींदड़नि जो मज़ाक उॾायो था। وتتخذون مصانع لعلكم تخلدون ऐं मज़बूत महल ठाहियो था हिन उम्मीद ते त तव्हां हमेशा रहंदो। وإذا بطشتم جبارين ऐं जेकॾहिं कंहिंखे पकड़ींदा आहियो त वॾी बेदर्दी सां पकड़ींदा आहियो। فاتقوا الله وأطيعون पोइ अल्लाह खां टिजो ऐं मुंहिंजी इताअत कयो। واتقوا الذي أمدكم بما تعلمون ऐं उन खां टिजो जंहिं तव्हांजे इन्हनि शयुनि सां मदद कई जेकी तव्हांखे मालूम आहिनि। أمدكم بأنعام وبنين उन जानवरनि ऐं पुटनि सां तव्हांजी मदद कई। وجنات وعيون ऐं बागनि ऐं चश्मनि सां। إني أخاف عليكم عذاب يوم عظيم बेशक मूंखे तव्हां ते हिकु वॾे ॾींहं जे अज़ाब जो डपु आहे। قالوا سواء علينا أوعظت أم لم تكن من الواعظين क़ौम चयो असां ते हिकु जहिड़ो आहे जो तूं असांखे नसीहत करीं या तूं नसीहत कंदड़नि मां न हुजीं। إن هذا إلا خلق الأولين इहे त सिर्फ़ अॻियनि माण्हुनि जूं ठहियल कूड़ियूं ॻाल्हियूं आहिनि। وما نحن بمعذبين ऐं असांखे अज़ाब न ॾिनो वेंदो। فكذبوه فأهلكناهم إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين पोइ उन्हनि इन खे कूड़ो चयो त असां इन्हनि खे हलाक करे छॾियो। बेशक इन में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि मां घणा मुसलमान न हुआ। وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तुंहिंजो रब ई ग़लबे वारो महिरबान आहे। كذبت ثمود المرسلين समूद जी क़ौम रसूलनि खे कूड़ो चयो إذ قال لهم أخوهم صالح ألا تتقون जॾहिं इन्हनि खे संदन क़ौम वारनि मां सालिह फरमायो छा तव्हां टिजो नथा। إني لكم رسول أمين बेशक मां तव्हांजे लाइ अमानतदार रसूल आहियां। فاتقوا الله وأطيعون सो अल्लाह खां टिजो ऐं मुंहिंजी इताअत कयो। وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين ऐं मां तव्हां खां इन ते का मज़दूरी नथो घुरां। मुंहिंजो अजर त उन ई ते आहे जेको सॼे जहान जो रब आहे। أتتركون فيما هاهنا آمنين छा तव्हां हिते दुनिया जी नेमतुनि में अमन ऐं अमान जी हालत में छॾिया वेंदो। في جنات وعيون बागनि ऐं चश्मनि में وزروع ونخل طلعها هضيم पोखुनि ऐं खजनि में जिन जो शगुफ़ो नरम ऐं नाज़ुक हूंदो आहे। وتنحتون من الجبال بيوتا فارهين ऐं तव्हां वॾी महारत ॾेखारींदे जबलनि मां घर तराशे बणायो था। فاتقوا الله وأطيعون सो अल्लाह खां टिजो ऐं मुंहिंजी इताअत कयो। ولا تطيعوا أمر المسرفين
ऐं हद खां लंघंदड़नि जे चवण ते न हलो। الذين يفسدون في الأرض ولا يصلحون जेकी ज़मीन में फ़साद पखेड़ीनि था ऐं इस्लाह नथा कनि। قالوا إنما أنت من المسحرين क़ौम चयो तूं उन्हनि मां आहीं जिन ते जादू थियो आहे। ما أنت إلا بشر مثلنا فأت بآية إن كنت من الصادقين तूं त असां जहिड़ो ई हिकु इंसान आहीं, जेकॾहिं तूं सचो आहीं त का निशानी आण। قال هذه ناقة لها شرب ولكم شرب يوم معلوم सालिह फरमायो हीअ हिकु ॾाची आहे, हिकिड़ो ॾींहुं हिन जे पीअण जो वारो आहे ऐं हिकु मुअय्यन ॾींहुं तव्हां जे पीअण जी वारी आहे। ولا تمسوها بسوء فيأخذكم عذاب يوم عظيم ऐं तव्हां हिन ॾाचीअ खे बुराई जे इरादे सां हथ न लाहिजो, न त तव्हां खे वॾे ॾींहं जो अज़ाब पकड़ींदो। فعقروها فأصبحوا نادمين पोइ उन्हनि इन जे पेरनि जूं रगूं कटे छॾियूं, सो सुबुह जो पछताईंदा रहिजी विया। فأخذهم العذاب إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين पोइ इन्हनि खे अज़ाब पकड़े वरितो, बेशक इन में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि जा घणा माण्हू मुसलमान न हुआ। وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तुंहिंजो रब ई ग़लबे वारो महिरबान आहे। كذبت قوم لوط المرسلين लूत जी क़ौम रसूलनि खे कूड़ो चयो। إذ قال لهم أخوهم لوط ألا تتقون जॾहिं इन्हनि जी क़ौम वारनि मां लूत फरमायो छा तव्हां नथा टिजो, إني لكم رسول أمين बेशक मां तव्हां जे लाइ अमानतदार रसूल आहियां। فاتقوا الله وأطيعون सो अल्लाह खां टिजो ऐं मुंहिंजी इताअत कयो। وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين ऐं मां इन ते तव्हां खां का मज़दूरी नथो घुरां, मुंहिंजो अजुर त सिर्फ़ रब्बुल आलमीन जे ज़िम्मे आहे। أتأتون الذكران من العالمين छा तव्हां माण्हुनि मंझां मर्दनि सां बदफ़ेली कंदा आहियो وتذرون ما خلق لكم ربكم من أزواجكم بل أنتم قوم عادون ऐं पंहिंजनि घर वारनि खे छॾियो था जेकी तव्हां जे लाइ तव्हां जे रब बणायूं आहिनि, बल्कि तव्हां माण्हू हद खां लंघंदड़ आहियो। قالوا لئن لم تنته يا لوط لتكونن من المخرجين उन्हनि चयो ए लूत जेकॾहिं तूं न मुड़ी त ज़रूर तोखे नेकाली ॾिनी वेंदी। قال إني لعملكم من القالين लूत फरमायो मां तव्हां जे कम खां सख़्त नफ़रत करण वारनि मां आहियां। رب نجني وأهلي مما يعملون ऐं मुंहिंजा रब मूंखे ऐं मुंहिंजे घर वारनि खे इन्हनि जे कमनि खां महफ़ूज़ रख। فنجيناه وأهله أجمعين पोइ असां उन खे ऐं उन जे सभिनी घर वारनि खे नजात बख़्शी إلا عجوزا في الغابرين पर हिकु पोढ़ी
जेका पोइ ते रहिजी वेंदड़नि मां हुई। ثم دمرنا الآخرين पोइ असां ॿियनि खे हलाक करे छॾियो। وأمطرنا عليهم مطرا فساء مطر المنذرين ऐं असां इन्हनि ते हिकु ख़ासि बरसात वसाई, पोइ ड्रेजारींदड़नि जे लाइ बरसात कहिड़ी न बुरी हुई। إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين बेशक इन में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि में घणा मुसलमान न हुआ। وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तुंहिंजो रब ई ग़लबे वारो महिरबान आहे। كذب أصحاب الأيكة المرسلين ऐका झंग वारनि रसूलनि खे कूड़ो चयो। إذ قال لهم شعيب ألا تتقون जॾहिं इन्हनि खे शुएब फरमायो, छा तव्हां डिॼो नथा? إني لكم رسول أمين बेशक मां तव्हां जे लाइ अमानतदार रसूल आहियां। فاتقوا الله وأطيعون सो अल्लाह खां डिॼो ऐं मुंहिंजी इताअत कयो। وما أسألكم عليه من أجر إن أجري إلا على رب العالمين ऐं मां हिन तबलीग ते तव्हां खां का मज़दूरी नथो घुरां, मुंहिंजो अजुर त उन ई ते आहे जेको समूरे जहान जो रब आहे। أوفوا الكيل ولا تكونوا من المخسرين ए इंसानो, माप पूरी करियो ऐं माप तौर खे घटाए ॾींदड़नि मां न थियो। وزنوا بالقسطاس المستقيم ऐं बिल्कुलु सिधी ताराज़ी सां तोरियो। ولا تبخسوا الناس أشياءهم ولا تعثوا في الأرض مفسدين ऐं माण्हुनि खे इन्हनि जूं शयूं घटि करे न ॾियो ऐं ज़मीन में फसाद पखेड़ींदे न फिरो। واتقوا الذي خلقكم والجبلة الأولين ऐं उन खां डिॼो जंहिं तव्हां खे ऐं पहिरीं मख़लूक खे पैदा कयो। قالوا إنما أنت من المسحرين क़ौम चयो, ऐं शुएब, तूं त उन्हनि मां आहीं जिन ते जादू थियो आहे। وما أنت إلا بشر مثلنا وإن نظنك لمن الكاذبين तूं त असां जहिड़ो हिकु माण्हू ई आहीं ऐं बेशक असां तोखे कूड़नि मंझां पायूं था। فأسقط علينا كسفا من السماء إن كنت من الصادقين पोइ असां ते आसमान जो को टुकड़ो केराए जेकॾहिं तूं सचो आहीं। قال ربي أعلم بما تعملون शुएब फरमायो, मुंहिंजो रब तव्हां जे अमलनि खे खूब ॼाणे थो। فكذبوه فأخذهم عذاب يوم الظلة إنه كان عذاب يوم عظيم पोइ उन्हनि इन खे कूड़ो चयो, इन्हनि खे शामियाने वारे ॾींहं जे अज़ाब अचे पकड़ियो, बेशक उहो वॾे ॾींहं जो अज़ाब हो। إن في ذلك لآية وما كان أكثرهم مؤمنين बेशक उन में ज़रूर निशानी आहे ऐं इन्हनि जा घणा माण्हू मुसलमान न हुआ। وإن ربك لهو العزيز الرحيم ऐं बेशक तुंहिंजो रब ई ग़लबे वारो महिरबान आहे। وإنه لتنزيل رب العالمين ऐं बेशक ही क़ुरान रब्बुल आलमीन जो नाज़िल कयल आहे।
نزل به الروح الأمين हिन खे रूहुल अमीन खणी नाज़िल थियो على قلبك لتكون من المنذرين अव्हां जे दिल ते त जीअं अव्हां ड्रेजारींदड़नि मां थी वञो بلسان عربي مبين रोशन अरबी ॿोलीअ में وإنه لفي زبر الأولين ऐं बेशक हिन जो ज़िक्र अॻियनि किताबनि में मौजूदु आहे أولم يكن لهم آية أن يعلمه علماء بني إسرائيل ऐं छा हीअ ॻाल्हि इन्हनि जे लाइ निशानी न हुई जो हिन नबीअ खे बनी इसराईल जा आलिम सुञाणनि था ولو نزلناه على بعض الأعجمين ऐं जेकॾहिं असां इन खे कंहिं गैर अरबी शख़्स ते लाहियूं हा فقرأه عليهم ما كانوا به مؤمنين पोइ उहो इन्हनि जे साम्हूं क़ुर खे पढ़े हा तॾहिं बि उहे इन ते ईमान आणींदड़ न हुआ كذلك سلكناه في قلوب المجرمين ईअं ई असां मुजरमनि जे दिलनि में हिन क़ुर जो इनकार करणु विझी छॾियो आहे لا يؤمنون به حتى يروا العذاب الأليم उहे इन ते ईमान न आणींदा एतिरे ताईं जो दर्दनाक अज़ाब ॾिसनि فيأتيهم بغتة وهم لا يشعرون पोइ उहो अज़ाब ओचितो इन्हनि ते अची वेंदो ऐं हिननि खे ख़बर बि न पवंदी فيقولوا هل نحن منظرون सो चवंदा छा असांखे कुझु मोहलत मिलंदी أفبعذابنا يستعجلون पोइ छा असांजे अज़ाब खे जल्दी घुरनि था أفرأيت إن متعناهم سنين भला ॾिस त जो जेकॾहिं असां कुझु साल इन्हनि खे फ़ाइदो वठण ॾियूं ثم جاءهم ما كانوا يوعدون पोइ इन्हनि ते इहो अज़ाब अची वञे जंहिंजो इन्हनि सां वाइदो कयो वियो हो ما أغنى عنهم ما كانوا يمتعون त छा इहो सामान इन्हनि जे कमु ईंदो जंहिं सां इन्हनि खे फ़ाइदो वठण जो मौक़ो ॾिनो वियो हो وما أهلكنا من قرية إلا لها منذرون ऐं असां जेको बि ॻोठ हलाक कयो इन जे लाइ ड्रेजारींदड़ हुआ ذكرى وما كنا ظالمين नसीहत करण जे लाइ ऐं असां ज़ालिम न हुआसीं وما تنزلت به الشياطين ऐं हिन क़ुर खे शैतान खणी न लथा وما ينبغي لهم وما يستطيعون ऐं न ई इहे हिन जे क़ाबिल हुआ ऐं न ई इहे हिन जी ताक़त रखनि था إنهم عن السمع لمعزولون इहे त ॿुधण जी जाइ खां परे कया विया आहिनि فلا تدع مع الله إلها آخر فتكون من المعذبين पोइ अल्लाह खां सवाइ कंहिं ॿिए ख़ुदा जी इबादत न कजां न त तूं अज़ाब वारनि मां थी वेंदे وأنذر عشيرتك الأقربين ऐं ए महबूब पंहिंजे वेझनि माइटनि खे ड्रेजार واخفض جناحك لمن اتبعك من المؤمنين ऐं पंहिंजे ताबेदार मुसलमाननि जे लाइ पंहिंजी रहमत भरी बांह विछाए فإن عصوك فقل إني بريء مما تعملون
पोइ जेकॾहिं इहे तुंहिंजो हुकुम न मञनि त फरमाए मां तव्हांजे अमलनि खां बेज़ार आहियां وتوكل على العزيز الرحيم ऐं उन ते भरोसो कर जेको इज़त वारो रहम फरमाइण वारो आहे الذي يراك حين تقوم जेको तोखे ॾिसे थो जॾहिं तूं बीहें थो وتقلبك في الساجدين ऐं नमाज़ुनि में तुंहिंजे चकर लॻाइण खे ॾिसे थो إنه هو السميع العليم बेशक उहो ई ॿुधंदड़ ॼाणंदड़ आहे هل أنبئكم على من تنزل الشياطين छा मां तव्हांखे ॿुधायां त शैतान कंहिं ते लहंदा आहिनि تنزل على كل أفاك أثيم शैतान वॾे बोहतान हणण वारे गुनहगार ते लहंदा आहिनि يلقون السمع وأكثرهم كاذبون शैतान पंहिंजूं ॿुधल ॻाल्हियूं उन्हनि ते विझंदा आहिनि ऐं उन्हनि में घणा कूड़ा आहिनि والشعراء يتبعهم الغاوون ऐं शाइरनि जी पैरवी त गुमराह माण्हू कंदा आहिनि ألم تر أنهم في كل واد يهيمون छा तो न ॾिठो त शाइर हर वादी में भटकंदा फिरंदा आहिनि وأنهم يقولون ما لا يفعلون ऐं ही त इहे अहिड़ी ॻाल्हि चवंदा आहिनि जेकी कंदा नाहिनि إلا الذين آمنوا وعملوا الصالحات وذكروا الله كثيرا وانتصروا من بعد ما ظلموا وسيعلم الذين ظلموا أي منقلب ينقلبون पर उहे जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया ऐं अल्लाह खे कसरत सां यादि कयाऊं ऐं मज़लूम थियण खां बाद बदिलो वरिताऊं ऐं अनक़रीब ज़ालिम ॼाणींदा त कहिड़े पासे ते फेरो खाईंदा بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे طاسين تلك آيات القرآن وكتاب مبين तासीन ही क़ुरान ऐं रोशन किताब जूं आयतूं आहिनि هدى وبشرى للمؤمنين ईमान वारनि जे लाइ हिदायत ऐं ख़ुशख़बरी आहे الذين يقيمون الصلاة ويؤتون الزكاة وهم بالآخرة هم يوقنون जेकी नमाज़ क़ाइमु रखंदा आहिनि ऐं ज़कात ॾींदा आहिनि ऐं उहे आख़िरत ते यकीन रखंदा आहिनि إن الذين لا يؤمنون بالآخرة زينا لهم أعمالهم فهم يعمهون बेशक उहे माण्हू जेके आख़िरत ते ईमान नथा रखनि असां उन्हनि जा बुरा अमल उन्हनि जे नज़र में चङा बणाए छॾिया आहिनि सो उहे भटकी रहिया أولئك الذين لهم سوء العذاب وهم في الآخرة هم الأخسرون ही उहे ई माण्हू आहिनि जिन जे लाइ बुरो अज़ाब आहे ऐं उहे ई आख़िरत में सभिनी खां वधीक नुक़सान खणंदड़ आहिनि وإنك لتلقى القرآن من لدن حكيم عليم ऐं ए महबूब बेशक अव्हां खे क़ुरान सेखारियो वेंदो आहे हिकमत वारे इल्म वारे जे तरफ़ खां إذ قال موسى لأهله إني آنست نارا
سآتيكم منها بخبر أو آتيكم بشهاب قبس لعلكم تصطلون. यादि कयो जॾहिं मूसा पंहिंजे घर वारी खे चयो मूं हिकु बाहि ॾिठी आहे, पोइ मां वञा थो ऐं इजो मां तो वटि उन जी का ख़बर आणियां थो या का रोशन चिन्ह आणींदुसि त जीअं तूं गर्मी हासिल करीं. فلما جاءها نودي أن بورك من في النار ومن حولها وسبحان الله رب العالمين. पोइ जॾहिं मूसा बाहि वटि आयो त संदसि खे पुकारे वियो त उन मूसा खे जेको उन बाहि जे जलवे में आहे ऐं जेकी बाहि जे आस पास मलाइक आहिनि तिन खे बरकत ॾिनी वई ऐं अल्लाह पाक आहे जेको सभिनी जहाननि जो रब आहे. يا موسى إنه أنا الله العزيز الحكيم. ऐं मूसा ॻाल्हि ही आहे जो मां ई अल्लाह आहियां जेको इज़त वारो हिकमत वारो आहे. وألق عصاك فلما رآها تهتز كأنها جان ولا مدبرا ولم يعقب. يا موسى لا تخف إني لا يخاف لدي المرسلون. ऐं पंहिंजी लठ ज़मीन ते उछलाए पोइ जॾहिं इन खे हरकत कंदे ॾिठाई ॼण त नांग आहे, पोइ पुठी फेरे हलियो ऐं मुंहुं फेरे न ॾिठाई. असां फरमायो ऐ मूसा डिॼ न, बेशक मुंहिंजी बारगाह में रसूल डिॼंदा नाहिनि. إلا من ظلم ثم بدل حسنا بعد سوء فإني غفور رحيم. पर जंहिं शख़्स खां का ज़्यादती कई पोइ बुराई खां बाद पंहिंजे अमल खे नेकीअ सां बदिलाए वरितो त बेशक मां बख़्शणहार महिरबान आहियां. وأدخل يدك في جيبك تخرج بيضاء من غير سوء في 9 آيات إلى فرعون وقومه إنهم كانوا قوما فاسقين. ऐं पंहिंजो हथ पंहिंजे गिरेबान में विझ त इहो बग़ैर कंहिं ऐब जे सफ़ेद चमकंदड़ निकिरंदो. ही बि फिरऔन ऐं उन जी क़ौम जी तरफ़ 9 निशानियुनि मां आहे. बेशक इहे फिरऔनी नाफ़रमान माण्हू हुआ. فلما جاءتهم آياتنا مبصرة قالوا هذا سحر مبين. सो जॾहिं इन्हनि वटि अखियूं खोलींदड़ असां जूं निशानियूं आयूं त इहे चवण लॻा इहो त पधरो जादू आहे. وجحدوا بها واستيقنتها أنفسهم ظلما وعلوا فانظر كيف كان عاقبة المفسدين. ऐं इन्हनि ज़ुल्म ऐं तकब्बुर जे सबबु इन्हनि निशानियुनि जो इनकार कयो जॾहिं त इन्हनि जूं दिलियूं इन्हनि निशानियुनि जो यकीन करे चुकियूं हुयूं. पोइ ॾिस फसादिन जो अंजाम कहिड़ो थियो. ولقد آتينا داود وسليمان علما وقال الحمد لله الذي فضلنا على كثير من عباده المؤمنين. ऐं बेशक असां दाऊद ऐं सुलेमान खे वॾो इल्मु अता फरमायो ऐं ॿिन्ही चयो सभु खूबियूं उन अल्लाह जे लाइ आहिनि
जंहिं असांखे पंहिंजे केतिरनि ई ईमान वारनि बाननि ते फज़ीलत बख़्शी. وورث سليمان داود وقال يا أيها الناس علمنا منطق الطير وأوتينا من كل شيء إن هذا لهو الفضل المبين. ऐं सुलेमान दाऊद जो जानशीन बणियो ऐं फरमायई ऐं इंसानो असांखे पखियुनि जी ॿोली सेखारी वई आहे ऐं हर शइ मंझां असांखे अता थियो. बेशक उहो अल्लाह जो वाज़िह फज़ल आहे. وحشر لسليمان جنوده من الجن والإنس والطير فهم يوزعون. ऐं सुलेमान जे लाइ जिन्ननि ऐं इंसाननि ऐं पखियुनि मंझां इन जे लाइ लश्कर गॾु कया विया पोइ उहे रोकिया वेंदा हुआ. حتى إذا أتوا على واد النمل قالت نملة يا أيها النمل ادخلوا مساكنكم لا يحطمنكم سليمان وجنوده وهم لا يشعرون. एस ताईं जो जॾहिं उहे किविलियुनि जे वादी वटि आया त हिकिड़ी किविल चयो ऐं किविलियो पंहिंजे ॿिरनि में घिड़ी वञो किथे सुलेमान ऐं संदसि लश्कर बेख़बरी में तव्हांखे लताड़े न विझनि. فتبسم ضاحكا من قولها وقال رب أوزعني أن أشكر نعمتك التي أنعمت علي وعلى والدي وأن أعمل صالحا ترضاه وأدخلني برحمتك في عبادك الصالحين. सुलेमान उन जी ॻाल्हि ते मुस्कुराए खिली पियो ऐं अर्ज़ कयईं ए मुंहिंजा रब मूंखे तौफ़ीक़ ॾे जो मां तुंहिंजे हिन अहसान जो शुक्र अदा कयां जेको तूं मूं ते ऐं मुंहिंजे माउ पीउ ते कयो ऐं मूंखे तौफ़ीक़ ॾे जो मां इहो नेक कमु करियां जंहिं ते तूं राज़ी हुजे ऐं मूंखे पंहिंजी रहमत सां पंहिंजे इन्हनि बाननि में शामिल कर जेकी तुंहिंजे ख़ासि कुर्ब जे लाइक़ आहिनि. وتفقد الطير فقال ما لي لا أرى الهدهد أم كان من الغائبين. ऐं सुलेमान पखियुनि जो जाइज़ो वरितो त फरमायाई मूंखे छा थियो जो मां हुद हुद खे नथो ॾिसां या उहो वाक़ई गैर हाज़िरनि मंझां आहे. لأعذبنه عذابا شديدا أو لأذبحنه أو ليأتيني بسلطان مبين. मां ज़रूर इनखे सख़्त सज़ा ॾींदुसि या इनखे ज़बह करे छॾींदुसि या इहो का रोशन दलील मूं वटि पेश करे. فمكث غير بعيد فقال أحطت بما لم تحط به وجئتك من سبأ بنبأ يقين. पोइ हुद हुद घणी देर न तरसियो अची अर्ज़ कयो त मां उहा ॻाल्हि ॾिसी आयो आहियां जेका अव्हां न ॾिठी ऐं मूं मुल्क सबा खां अव्हां वटि हिकु यकीनी ख़बर आंदी आहे. إني وجدت امرأة تملكهم وأوتيت من كل شيء ولها عرش عظيم. मूं हिकु औरत ॾिठी जेका माण्हुनि ते बादशाही करे रही आहे ऐं उनखे हर शइ मां मिलियो आहे ऐं उन जो हिकु तमामु वॾो तख़्त आहे. وجدتها وقومها يسجدون للشمس من دون الله وزين لهم الشيطان أعمالهم فصدهم عن السبيل
وزين لهم الشيطان أعمالهم فصدهم عن السبيل فهم لا يهتدون मूं उन खे ऐं संदसि क़ौम खे ॾिठो त अल्लाह खे छॾे सिज खे सजदो कनि था ऐं शैतान इन्हनि जा अमल इन्हनि जे नज़र में चङा करे ॾेखारिया पोइ इन्हनि खे सिधी राह खां रोके छॾियो सो इहे सिधी वाट नथा लहनि ألا يسجدوا لله الذي يخرج الخبأ في السماوات والأرض ويعلم ما تخفون وما تعلنون शैतान इन्हनि खे रोके छॾियो त जीअं इहे उन अल्लाह खे सजदो न कनि जेको आसमाननि ऐं ज़मीन मां लिकियल शयुनि खे कढंदो आहे ऐं जेको कुझु तव्हां लिकायो था ऐं जेको ज़ाहिर कयो था सभिनी खे ॼाणे थो الله لا إله إلا هو رب العرش العظيم अल्लाह उहो आहे जो उन खां सवाइ को बि सचो महबूद न आहे उहो वॾे अर्श जो मालिक आहे قال سننظر أصدقت أم كنت من الكاذبين सुलेमान फरमायो असां हाणे ॾिसूं था तो सच चयो या तूं कूड़नि मंझां आहीं اذهب بكتابي هذا فألقه إليهم ثم تول عنهم فانظر ماذا يرجعون मुंहिंजो ही फरमान खणी वञ ऐं उन खे इन्हनि ॾांहुं उछलाए पोइ इन्हनि खां परे थी ॾिसजां त उहे छा था जवाब ॾियनि قالت يا أيها الملأ إني ألقي إلي كتاب كريم औरत चयो ए सरदारो बेशक मुंहिंजी तरफ़ हिकु इज़त वारो ख़त उछलियो वियो आहे إنه من سليمان وإنه بسم الله الرحمن الرحيم बेशक उहो सुलेमान जे तरफ़ां आहे ऐं बेशक उहो अल्लाह जे नाले सां आहे जेको निहायत महिरबान रहम वारो आहे ألا تعلوا علي وأتوني مسلمين मुंहिंजे मुक़ाबले में वॾाई न कयो ऐं मूं वटि फर्माबरदार थींदे हाज़िर थियो قالت يا أيها الملأ أفتوني في أمري ما كنت قاطعة أمرا حتى تشهدون मलका चयो ए सरदारो मुंहिंजे हिन मामले में मूंखे राय ॾियो मां कंहिं बि मामले में को क़तई फ़ैसिलो नाहियां कंदी जेसि ताईं तव्हां मूं वटि मौजूद न हुजो قالوا نحن أولو قوة وأولو بأس شديد والأمر إليك فانظري ماذا تأمرين उन्हनि चयो असां ताक़तवर ऐं वॾी सख़्त लड़ाई वारा आहियूं ऐं अख़्तियार त तो वटि ई आहे पोइ तूं गौर कर त तूं कहिड़ो हुकुम ॾें थी قالت إن الملوك إذا دخلوا قرية أفسدوها وجعلوا أعزة أهلها أذلة وكذلك يفعلون उन चयो बेशक बादशाह जॾहिं कंहिं ॻोठ में दाख़िल थींदा आहिनि त उन खे तबाह करे छॾींदा आहिनि ऐं उन जी इज़त वारनि खे ज़लील करे छॾींदा आहिनि ऐं उहे ईअं ई कंदा आहिनि وإني مرسلة إليهم بهدية فناظرة بما يرجع المرسلون ऐं मां उन जी तरफ़ हिकु तोहफ़ो मोकिलण वारी आहियां पोइ ॾिसंदसि त कासिद कहिड़ो जवाबु खणी मोटनि था فلما جاء
سليمان قال أتمدونني بمال فما آتاني الله خير مما آتاكم بل أنتم بهديتكم تفرحون. पोइ जॾहिं कासिद सुलेमान वटि आयो त सुलेमान फरमायो छा तव्हां माल जे ज़रिए मुंहिंजी मदद करियो था सो अल्लाह जेको कुझु मूंखे अता कयो आहे उहो इन खां बहितर आहे जेको उन तव्हां खे ॾिनो आहे बल्कि तव्हां ई पंहिंजे तोहफ़े ते ख़ुशि थींदा आहियो. ارجع إليهم فلنأتينهم بجنود لا قبل لهم بها ولنخرجنهم منها أذلة وهم صاغرون. उन्हनि माण्हुनि जी तरफ़ मोटी वञो पोइ ज़रूर असां इन्हनि ते अहिड़ा लश्कर आणींदासीं जिन जे मुक़ाबले जी इन्हनि खे ताक़त न हूंदी ऐं ज़रूर असां इन्हनि खे इन शहर मां ज़लील करे कढी छॾींदासीं ऐं इहे ख़्वार थींदा. قال يا أيها الملأ أيكم يأتيني بعرشها قبل أن يأتوني مسلمين. सुलेमान फरमायो ए दरबारियो तव्हां मां केरु आहे जो उन जो मूं वटि फर्मा बारदार थी करे अचण खां अॻु में उन जो तख़्त मूं वटि खणी अचे. قال عفريت من الجن أنا آتيك به قبل أن تقوم من مقامك وإني عليه لقوي أمين. हिक वॾे ख़बीस जिन चयो त मां उहे तख़्त अव्हां जे ख़िदमत में अव्हां जे हिन जाइ तां उथण खां अॻु में हाज़िर करे छॾींदुसि ऐं मां बेशक इन ते ताक़त रखंदड़ अमानतदार आहियां. قال الذي عنده علم من الكتاب أنا آتيك به قبل أن يرتد إليك طرفك فلما رآه مستقرا عنده قال هذا من فضل ربي ليبلوني أأشكر أم أكفر ومن شكر فإنما يشكر لنفسه ومن كفر فإن ربي غني كريم. उन अर्ज़ कयो जंहिं वटि किताब जो इल्मु हो त मां इन खे अव्हां जी बारगाह में अव्हां जे अख शिंब खां अॻु में खणी ईंदुसि. पोइ जॾहिं सुलेमान उन तख़्त खे पाण वटि रखियल ॾिठो त चयईं इहो मुंहिंजे रब जे फज़ल सां आहे त जीअं उहो मूंखे आज़माए त मां शुक्र करियां थो या नाशुक्री ऐं जेको शुक्र करे त उहो पंहिंजे ज़ात जे लाइ ई शुक्र करे थो ऐं जेको नाशुक्री करे थो त मुंहिंजो रब बेनियाज़ आहे करम फरमाइण वारो आहे. قال نكروا لها عرشها ننظر أتهتدي أم تكون من الذين لا يهتدون. हज़रत सुलेमान हुकुम ॾिनो उन मलका जे लाइ उन जे तख़्त खे तब्दील करे छॾियो त जीअं असां ॾिसूं त उहा सुञाणे वठंदी या अणॼाणनि मंझां थिए थी. فلما جاءت قيل أهكذا عرشك قالت كأنه هو وأوتينا العلم من قبلها وكنا مسلمين. पोइ जॾहिं उहा आई त उन खे चयो वियो छा तुंहिंजो तख़्त अहिड़ो ई आहे उन जवाब ॾिनो ॼण त ही उहो ई आहे ऐं असांखे हिन वाक़े खां अॻु में ख़बर मिली चुकी ऐं असां फर्माबरदार थियासीं. وصدها ما كانت تعبد من دون الله
إنها كانت من قوم كافرين ऐं उन खे इन शइ रोके रखियो हो जंहिंजी इहा अल्लाह खां सवाइ इबादत कंदी हुई बेशक उहा काफ़िर क़ौम मंझां हुई قيل لها ادخلي الصرح فلما رأته حسبته لجة وكشفت عن ساقيها قال إنه صرح ممرد من قوارير قالت رب إني ظلمت نفسي وأسلمت مع سليمان لله رب العالمين उनखे चयो वियो सहन में दाख़िल थी वञ पोइ जॾहिं उन सहन खे ॾिठो त उनखे गहरो पाणी गुमान कयईं ऐं पंहिंजे पिनियुनि तां कपिड़ो हटायईं सुलेमान फरमायो ही त शीशनि मां जुड़ियल हिकु मुलायम सहन आहे उन अर्ज़ कयो ऐं मुंहिंजा रब मूं पंहिंजी जान ते ज़ुल्म कयो ऐं मां सुलेमान सां गॾु उन अल्लाह जे हुज़ूर कंध झुकायां थी जेको सॼे जहान जो रब आहे ولقد أرسلنا إلى ثمود أخاهم صالحا أن اعبدوا الله فإذا هم فريقان يختصمون ऐं बेशक असां समूद जी तरफ़ उन्हनि जी क़ौम वारनि मां सालेह खे मोकिलियो त ए इंसानो अल्लाह जी इबादत करियो पोइ उन ई वक़्तु उहे ॿ टोला थी विया झगड़ो कंदे قال يا قوم لم تستعجلون بالسيئة قبل الحسنة لولا تستغفرون الله لعلكم ترحمون सालेह फरमायो ऐ मुंहिंजी क़ौम भलाई खां अॻे बुराई जी जल्दी छो था करियो तव्हां अल्लाह खां बख़्शिश छो नथा घुरो थी सघे थो तव्हां ते रहम कयो वञे قالوا اطيرنا بك وبمن معك قال طائركم عند الله بل أنتم قوم تفتنون उन्हनि चयो असां तो मां ऐं तुंहिंजे साथियुनि मां बुरी फाल वरिती आहे सालेह फरमायो तव्हांजी बदफाली अल्लाह वटि आहे बल्कि तव्हां हिकु अहिड़ी क़ौम आहियो जो तव्हांखे आज़मायो पियो वञे وكان في المدينة 9 رهط يفسدون في الأرض ولا يصلحون ऐं शहर में 9 माण्हू हुआ जेकी ज़मीन में फ़साद कंदा हुआ ऐं इस्लाह न कंदा हुआ قالوا تقاسموا بالله لنبيتنه وأهله ثم لنقولن لوليه ما شهدنا مهلك أهله وإنا لصادقون उन्हनि पाण में अल्लाह जा कसम खणी चयाऊं असां राति जे वक़्तु ज़रूर सालेह ऐं हिन जे घर वारनि ते छापो हणंदासीं पोइ उन जे वारिस खे चवंदासीं त हिन घर वारनि जे क़त्ल जे वक़्तु असां हाज़िर न हुआसीं ऐं बेशक असां सचा आहियूं ومكروا مكرا ومكرنا مكرا وهم لا يشعرون ऐं उन्हनि साज़िश कई ऐं असां पंहिंजी खुफ़िया तदबीर फरमाई ऐं उहे गाफ़िल रहिया فانظر كيف كان عاقبة مكرهم أنا دمرناهم وقومهم أجمعين पोइ ॾिस त इन्हनि जी साज़िश जो कहिड़ो अंजाम थियो असां इन्हनि खे ऐं इन्हनि जी सॼी क़ौम खे हलाक करे छॾियो فتلك بيوتهم خاوية بما ظلموا إن في ذلك لآية لقوم يعلمون
पोइ ही इन्हनि जा घर इन्हनि जे ज़ुल्म जे सबबु वीरान पयल आहिनि। बेशक इन में ॼाणण वारनि जे लाइ इबरत जी निशानी आहे। وأنجينا الذين آمنوا وكانوا يتقون ऐं असां इन्हनि माण्हुनि खे बचाए वरितो जिन ईमान आंदो ऐं रिझंदा हुआ। ولوطا إذ قال لقومه أتأتون الفاحشة وأنتم تبصرون ऐं लूत खे यादि करियो जॾहिं उन पंहिंजी क़ौम खे फरमायो छा तव्हां बेहयाई जो कमु करियो था हालांकि तव्हां ॾिसी रहिया आहियो। أئنكم لتأتون الرجال شهوة من دون النساء بل أنتم قوم تجهلون छा तव्हां औरतुनि खे छॾे मर्दनि वटि शहवत सां वञो था बल्कि तव्हां जाहिल माण्हू आहियो। فما كان جواب قومه إلا أن قالوا أخرجوا آل لوط من قريتكم إنهم أناس يتطهرون पोइ उन जी क़ौम जो इन खां सवाइ को जवाब न हो जो चवण लॻा त लूत जे घर वारनि खे पंहिंजे ॻोठ मां कढी छॾियो। बेशक ही अहिड़ा माण्हू आहिनि जेकी वॾा पाक साफ़ बणजनि था। فأنجيناه وأهله إلا امرأته قدرناها من الغابرين सो असां उन खे ऐं उन जे घर वारनि खे छोटकारो ॾिनो। पोइ उन जे घर वारीअ खे असां उन खे पोइती रहिजी वेंदड़नि मां तइ करे छॾियो हो। وأمطرنا عليهم مطرا فساء مطر المنذرين ऐं असां उन्हनि ते हिकु बरसात वसाई पोइ टेजारियलनि जी बरसात कहिड़ी न बुरी हुई। قل الحمد لله وسلام على عباده الذين اصطفى الله خير أما يشركون तूं चओ सभु तारीफ़ूं अल्लाह जे लाइ आहिनि ऐं उन्हनि बाननि ते सलाम हुजे जिन खे अल्लाह चूंडे वरितो आहे। छा अल्लाह बहितर आहे या इन्हनि जा हथ ठोकिया शरीक।